भजन रउआ लोगन के बीच में सुनावतनी हम सुखदेव सावन भोजपुरी गायक। हनुमान जी गेल बड़े सीता जी के पता लगावे तो सीता जी पूछतारी कवना भाव में पूछतारी। आई सुनी। अरे कैसन बाड़े लक्ष्मण देवरवा आ कैसन प्रभु जी मोह कैसे पूछतारी। अरे कैसन बाड़े लक्ष्मण देवरवा आ कैसन प्रभु जी मोह तब पूछतारी सिया हो मैया पूछतारी सिया हो मैया गिरता नया नवा से लो वाह पूछतारी सिया हो मैया। फिर कहतारी कौन भाव में। अरे कितना ले सही हम विपतिया विपतिया हो राम कितना ले सही हम विपतिया अली हलेना सुधिया मोर अब पूछतारी सिया जानकी अब पूछतारी सिया जानकी गिरता नया नवा से लो पूछतारी सिया हो मैया गिरता नया नवा से लो पूछतारी सिया हो मैया।